ओन्टा ख़द्दस बादस कि सभी जगह भगवान नहीं हो सकते, इसीलिए उन्होंने माँ और पिताजी को बनाया है ताकि वो अपना बच्चा को मतलब देखभाल कर सके। होरमर सहमत रअनर की मला? सही बात रई का मला? तो एकदम सही, 100% बात सच रई कि अयो और बाबा भगवान गही रूप रअनर। हाँ, हाँ, ई कत्थन मस्त बआ बेद्दालिया, लेकिन नीम पोलकर बुझुरा होतय, हिन्दी नू बाचस, मतलब, नहीं, अगर इस धरती नू अगर भगवान रअनर, या तो सिरिजका बिरिजका नंग्है अयंग बंगस हिकदस, आर नंग्है भगवान हिकदस पहले। आसी का बअना की कत्था ईद रहचा। और एन्ने भी मला कि अयो बाबा बनना एकदम आसान काम रई, अदी की जिम्मेदारी उठाना बहुत आसान रई, एन्ने बात भी मला। अब नीम सोचा लगदर होतय कि ईस एन्ने कत्था एकासे बआ लगदस, मतलब छोटे कुना रअदस और एन्ने कत्था बअदस बअर की। तो ओन साल पहले ओन ओन्टा अल्ला, मतलब अदी की नामे सांसा रई, तो अदिन ओन्द्रका रहचकन, तो ओन साल 2 तारीख के मंजा अदी की, तो अक्कुन तो बीमार रई, तो ओन साल नू इवंदा लगाव मंजा केरा कि अक्कुन बीमार रई तो कोड़े भी मल लग्गी। तो अयोगर तो इवंदा उल्ला उइनर एमन पोसा परदा की कोहा नन्नर, और एम कोहा परदम होले मोधरदम कादम हुरमी चीजन, तो एन्ने तो मल नन्ना चाही। अक्कुन आयो आशीष बाबूस जे ओन्टा बातत जे ओन्टा आस छोटे सा ई कोहा रहचा, दुधी हूँ मल अम्बकी रहचा, बारी ओन्टा अल्ला ख़द्दन ओन्दरका रहचा, आस पोल्लस तेंगा। और अदिन आस परदा की तंगआ मेच्छा नू परदाचस और अक्कुन आद बीमार रई। और अदी की वजह नू आशीषस गे काफी दुख रई, लेकिन एका आयो अपन ख़द्दारिन 9 महीना अपन कोख नू उइय्यी। और जन्माचका ख़द्दर एकासे मन्नर एड़ो बेड़ो। से ले आस अदिन आस बआ लगदस कि अल्ला आयो जे इवंदा उल्ला जनम करम चिआ की पूसी परदी और आयो बाबा की कत्थन मल मेनदत, एड़ो बेड़ो मन्दत, एंग्है ओन्टा अल्लद बीमार मंजा, अइय्या नू एंगा गे बेस मल लग्गा लग्गी। तो एन्ने हूँ रई, से ले बआ चाहों अयंग बंग गुठियारो, बहिन भाई गुठियारो, अयंग बंगारिन धर्मेस गही आरिन पहला रूप हिकनर, आरिन नमन जनम करम चिच्चका लगे।